ठीक बा। आज हमनी के जौन क्लास बा वो काल के पूरक क्लास के रूप में रही। दरअसल कल हमनी के जौन विषय रहे कि शोध के प्रेरक तत्व, तो ओकरा पहले हमरा थोड़ा सा दिमाग में आ गई कि भाई प्रेरक तत्व से पहले थोड़ा सा अपन कर्तव्य बोध के ज्ञान कर ले जा कि का विद्यार्थी के शोधार्थी के गुण चाहिए, का निर्देशक में गुण चाहिए। दिमाग में वो बात आ गई, हमरा ना बुझाइल कि वही में पूरा समय खत्म हो जाए। ओकरे आज दूसरका कड़ी, ओकरे आज वही विषय के आज दूसरका कड़ी बा। उतना लंबा तो ना हुई लेकिन महत्वपूर्ण कड़ी बा। बिल्कुल व्यवहारिक कड़ी बा, बिल्कुल व्यवहारिक बात। कौनो उपलब्धि के पीछे, कौनो प्राप्ति के पीछे एगो कौनो न कौनो प्रेरक तत्व रहेला। उ तत्व के भी संग में अकेले हो सकता, लेकिन पूरा एगो प्रेरक तत्व रहेला। मानवीय स्वभाव है कि वो हर जगह प्रकृति से प्रेरणा ले चलेला। एक ताजा उदाहरण बा, हमनी के जौना समय में पढ़ाई कर रहल बनी जा, एगो बहुत व्यवहारिक उदाहरण और व्यवहारिक ज्ञान देवे खातिर वो घटना उपस्थित बाटे के कोरोना काल कहल जाता। देखिए मानचित्र रुक गया है, बार बार लिख देता हटावे के पर। जौना के कोरोना कहल जाता। ऐसा एगो महामारी बा कि बहुत कुछ उदाहरण तात्कालिक समझावे खातिर बहुत सारा जौन सामग्री बा उपलब्ध करा देता। तो आज के समय में पूरा विश्व के इस तरह तरह के प्रेरणा दे रहल बा। कैसन हमार जीवन शैली होखे के चाहिए, कैसन हमार आचार विचार होखे के चाहिए। नया सिरे से हर आदमी सोचे लगल बा। तो ये बहुत बड़ एगो जीवन जिए के, जीवन में परिवर्तन कर ले आवे के, विचार में परिवर्तन ले आवे के प्रेरणा दे रहल बाटे महामारी। तो ऐसे बुझा गई हुई कि मनुष्य जौन बा वो हर घड़ी हर समय कोनो ना कोनो चीज से प्रेरणा ग्रहण करत रहेला। भले वो करा से बहुत ज्यादा देर तक प्रभावित ना रह सके, तुरंत भुला जा, वो बात अलग बा। लेकिन कुछ घटना ऐसा होली सा कि भूलैला से भूले ना, वो अमिट छाप छोड़ देला, पत्थर पर लकीर के तरह हो जाला और जीवन भर उत्प्रेरित करत रहेला जब तक ओकर लक्ष्य प्राप्ति ना हो जाए। तो शोध के प्रेरक तत्व का आज हमनी के विचार करी जाए कि आखिर शोधार्थी करेला रुआ लोग खुद अपना अंदर झांकर। तो रुआ लोग के हर आदमी जितना रुआ लोग शोधार्थी बानी, अलग अलग कुछ ना कुछ एक दूसरा से अलग प्रेरणा जरूर हुई कि हम काहे खातिर करते हैं, हमारा शोध करे के पीछे कौन सा प्रेरक तत्व बा, काहे हम शोधे में अझुरैनी, काहे हम शोधे में लगनी, हम दूसर क्षेत्र में काहे न लगनी। हाँ, तो ये सब सारा चीज जौन बा ओकरे के प्रेरक तत्व कहल जाला। प्रेरणा कैसे आवेला, कहाँ से आवेला? तो एकरा खातिर होला बोध के ज्ञान है। जब बोध के ज्ञान होई तबे शोध और आदमी उन्मुख होई। और जब शोध में आदमी लागी तो शुद्धि की आवश्यकता पड़ी, और जब शुद्धि के आदमी अपनाई तो बुद्ध हो जाए, प्रबुद्ध हो जाए, यानी शोध के प्राप्ति हो जाए, लक्ष्य के प्राप्ति हो जाए। तो ये बोध कौना तरीका से, कौना तरीका के बोध होखे के चाहिए? एगो तो होला कर्तव्य बोध, बहुत ऊंचा चीज है कर्तव्य। कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन, यहाँ कहल गई बनो कर्तव्य बोध। तो हर विद्यार्थी के एगो कर्तव्य भावना होला कि भाई हम पहला क्लास से लेके उच्चतर शिक्षा स्नातकोत्तर तक हम पढ़ाई कैनी,
पैसा खर्च कैनी, माता पिता के कुछ कामना बा, आज कुछ कामना बा, ज्ञान के क्षेत्र में होने वो भी आगे है। ज्ञान के क्षेत्र में हमार कुछ योगदान होखे के चाहिए। ये सब बहुत सारा कर्तव्य जौन बा उ भावना काम करेला, शोध के उत्प्रेरित करेला कि भाई हमनी के यह क्षेत्र में कुछ दी जाए। जैसे भोजपुरी बा, शोध के क्षेत्र बिल्कुल लगभग खाली बा, सारा एक फील्ड जौन बा एकदम खाली बा। बहुत लोग डिग्री लेता, बहुत लोग पढ़ता, कौना तरीका से पढ़ता, का वो लोग के उद्देश्य बा उ तो अलग अलग बा, व्याख्या करे जोग नहीं खे। लेकिन कुछ आदमी में ऐसनो बड़े जे एकरा विकास खातिर जुड़ल बा, एकरा विकास खातिर ज्ञान अर्जित करता, एकरा विकास खातिर काम करता। उ ए खातिर के हमारे एगो कर्तव्य बा अपन भाषा के विकास कई, तो ई कर्तव्य बोध भइल। तो यह कर्तव्य के जब बोध होला तब शोध के प्रेरणा मिलेला, एगो शाश्वत सत्य बा। दूसर बड़ुए विषय बोध। कुछ आदमी के कोनो कोनो विषय इतना अच्छा लग जाला, इतना मन के भा जाला, ओकरा के अभिरुचि के स्वतंत्रता कहल जाला कि हमारा खास यही क्षेत्र में अभिरुचि बा। तो वो क्षेत्र में ज्ञान के पूरा पता करे खातिर, ज्ञान के गहराई में जाए खातिर आदमी शोध और उन्मुख होले। जब विषय के बोध होला तो विषय के बोध कोनो परिस्थिति में कबहू कहीं हो सकत रुआ, बस आदमी के जागरूक रहे के चाहिए। तो विषय बोध रुआ ऐसे समझे कि न्यूटन तो अथी सेव के बगीचा में सुता रहले, सेव गिर गई, सामान्य घटना, लेकिन उनका एगो बोध भइल, विषय के बोध भइल। सेवा नीचे ही काहे गिरल है, ऊपर काहे ना गइल है, काहे नीचे ही आइल है, ये विषय के बोध। अब वो काहे नीचे आइल है, यह विषय बोध उनका के गुरुत्वाकर्षण के नियम खोजवा दिला। जेम्स वाट के महतारी बनावत रहली भात, ढक्कन रख दिले रही, फद फद करत रहे, वो ढक्कनवा उठत रहे तो जेम्स वाट पे ईंटा रख दिहले, उहो उठे लागल, फिर ले आकर रखले, उहो उठे लागल। तो उनका विषय के बोध भइल कि भाई कतनो भार देता नहीं तब हूँ ये काहे ऐसे होता। तो विषय के बोध भइल तो खोज कैलन कि भाप में इतना ताकत बा कि कुछ के ठेल सकता। रेल इंजन बन गए, मानो राइट बंधुए भाई चिड़ई काहे आकाश में उड़ जाती है, हमनी के काहे नहीं खींचा उड़त। खोज कैले तो भाई हवा के काट दिया तो आदमी तैर सकता हवा में, तो जहाज के खोज भइल। तो ये विषय बोध, ये सब वैज्ञानिक शोधन के उदाहरण ध्यान पे आ गई है, ये से दे देनी है कि थोड़ा सा आसानी रही समझे में। ऐसा ही अगर विषय का बोध शोधार्थी के हो जाता तो वो विषय ओकरा के उत्प्रेरित करे लगेला। तो शोध के प्रेरक तत्व में एगो विषय के गहराई से बोध भइलो है। कुछ हम पुरान चीज ले आओ तनी वालो साहित्य पढ़ ले तो देख लिए साहित्य के प्रयोजन में आवेला कि काहे खातिर साहित्य के रचना काहे खातिर। ना लोग पूछेला, हमनी के पढ़त नहीं जाता, जब हिंदी उन्दी चाहिए सब पढ़ी आदमी साहित्य, तो विज्ञान पढ़े वाला लड़का लोग साथी लोग कही कि ऐसे का फायदा, वो घड़ी उतना बोध ना रहे तो हमनी के उलट के कह दे कि तारा मैथ पढ़ला से का फायदा। तो संस्कृत के आचार्य लोग पे विचार कर कुछ उससे जुड़ल चीज समझावे खातिर वो लोग के सामने देता नहीं। आचार्य मम्मट काव्य प्रकाश में लिखले कि काव्य के रचना काहे खातिर होला, साहित्य के रचना काहे खातिर होला। काव्यम यशसेर्थ कृते व्यवहार विदे शिवेत रक्षतये सद्य परिनिवृत्तये कांता सम्मत मुपदेश युजे। मतलब कि यश के प्राप्ति होला साहित्य रचना से, यश के प्राप्ति होला, यशस्वी होला आदमी, अर्थ के प्राप्ति होला, बहुत लोग साहित्य रचना करके बहुत कुछ कमा लिहल, अर्थ के प्राप्ति होला, व्यवहारिक ज्ञान बढ़ेला,
कल्याण होला, जनता के, विश्व के, मानवता के कल्याण होला, आनंद के प्राप्ति होला। आ उहे ना पत्नी जैसन उपदेशो देवेला साहित्य। काहे पत्नी के उदाहरण दे दिले भैया कि पत्नी जैसन उपदेश। कभी सोचले बानी सब है, थोड़ा सा रुक जातनी। तो ई प्रयोजन भइल साहित्य के। अब एकरा के साहित्य के जगह अगर शोध रख देता नहीं कि शोध के का यह सब प्रेरक तत्व भइल, हमारे यश के प्राप्ति होके भाई, एहू खातिर हम शोध करता नहीं। हमार शोध ज्ञान के क्षेत्र में अच्छा हुई, किताब छपी, बिक्री हुई, हमारा पैसा मिली। हम जौन बात कहे जा रहल बनी अपन शोध से, ओकरा से जग के कल्याण हुई, हमरा खुद आनंद के प्राप्ति हुई। आ हो सकेला कि एकरा से बहुत सारा ज्ञान लोगन के मिली, तो समाज के भी कल्याण हुई। तो ये सब भावना शाश्वत प्रेरक तत्व बा साहित्य रचना के। शोधो एक तरह के साहित्य है, तो ये सब भी काम करेला। अब रउआ लोग अपना में देखी कि हमरा में कौन कौन प्रेरक तत्व काम कर रहा है। अब जैसे तुलसीदास जी अपन रचना प्रक्रिया में कहले बनी कि हमरा कवि न हो ही नहीं चतुर कहाऊं, हमरा कवि निखे कहा है कि हमरा विद्वान निखे कहा है कि मति अनुरूप राम गुण गाऊं, जौन बुझाता तो हम नाम के गुण गावत हैं। स्वांत सुखाए तुलसी रघुनाथ गाथा, भाषा निबंध मंजुल मातनोत, स्वांत सुख खाती। तो इहो एगो प्रेरक तत्व भइल कि भाई हमार शांति नहीं खे मिलत, सुख नहीं खे मिलत। महाभारत रचना के बाद इतना ये व्यास जी इतना परेशान हो गलन, जलन उनका होखे लगल, युद्ध के मार काट के वर्णन करत करत कि शांति खातिर एगो अथी के श्रीमद् भागवत के रचना कलन, शांति प्राप्त हुई, स्वांत सुख खातिर। तो बहुत सारा चीज बा काम करेला प्रेरक तत्व में। लेकिन कुछ व्यवहारिक सुधार्थी लोग तो बहुत उच्च कोटि के बात हो गई सब। ई भावना रहे के चाहिए, कर्तव्य बोध के भावना रहे के चाहिए, यश के भावना रहे के चाहिए, लोक कल्याण के भावना रहे के चाहिए, स्वांत सुख के भावना रहे के चाहिए। ये बहुत उच्च कोटि के प्रेरक तत्व हमन से। अगर यह भावना से काम होता तो बहुत अच्छा बा, बहुत सात्विकता बा। लेकिन आजकल के व्यवहारिक जौन चीज बा ओह में कुछ खास तत्व बाड़ी सा जौन की शोध के ओर प्रेरित करेली सा। एगो इहो शाश्वत बा कल्पना तत्व, जौना के चर्चा हम लोग वालों से किले रही। आदमी जब तक कल्पक ना हुई, कल्पनाशील ना हुई, तब तक से वो जीवन में कुछ कर नहीं खे सकता। कल्पना तो होखे ही के चाहिए हैं। निखन कले गोपाल सिंह नेपाली, कल्पना करो तुम नवीन कल्पना करो। हमेशा आदमी के कुछ ना कुछ कल्पना करत रहे के चाहिए, सार्थक कल्पना। तो कल्पना करब, कल्पना के भी सुख एगो अलगे सुख होला। तो कल्पना तत्व जेकरा में जतने ज्यादा रही, परिमार्जित रही, सात्विक रही, जे जतने कल्पनाशील रही, ओकर उतने शोध में करे के प्रेरणा मिली। तो एगो कल्पना तत्व बा, ओकरो से शोध के प्रेरणा मिलेला। कल्पने होखे, आदमी खूब कल्पके हो जा, ओकरा पास अपन दृष्टि ना होखे, अपन विचार ना होखे, वैचारिक मौलिकता ना होखे, विचार शक्ति ना होखे, तो ना हो पाई। तो जतने जेकरा में विचार शक्ति प्रबल रहेला, उतने वो नया ढंग से सोचेला, उतने मौलिक ढंग से सोचेला, उतने अपना विचार के सामने ले आवे खातिर बेचैन हो जाए। कल्पना तत्व के साथ प्रेरित करेला, विचार तत्व भी शोध प्रेरित करेला कि ना हमरा इस चीज के ठीक से समझ के एक सच्चाई के सामने ले आके रखे के। एगो अनुराग वृत्ति होला, वो शोधोर ये करेला। अनुराग सहजे अनुराग हो जाला कि ना भाई हम शोध करबे करब, हमरा शोध से लगाव बा, हमरा इस क्षेत्र में एकरे के रुचि भेद कहल जाला कि हमरा एमे रुचि बा, हमरा एकरा प्रति एगो प्रेम के भावना हो गई बा, राग उत्पन्न हो गई बा, यह विषय के प्रति हम करबे करब, खोज के लिए आई। तो अनुराग के
अनुराग ऐसा चीज है कि जतने विषय के प्रति बढ़त जाई, चाहे व्यक्ति के प्रति चाहे केहू के प्रति, हम शोधार्थी लोग के बात तो विषय के कहत नहीं, जतने विषय के प्रति अनुराग बढ़त जाई उतने ओमे उ डूबत जाई, आ जतने डूबी उतने ओकर विचार साफ भइल जाई, परिमार्जित होत जाई। बिहारी लाल के एगो दोहा बानू, या अनुरागी चित्त की गति समझे नहीं कोई, ज्यों ज्यों बूढ़े श्याम रंग त्यों त्यों उज्जवल हो। अनुरागी चित्त के गति के केहू समझ ही ना पावे। वो जतने श्याम माने सांवला के रंग में, वो कृष्ण के अर्थ में आइल बा, डूबत जाई उतने उजर होत जाई। माने वो कहल चाहता रहे कि जतने कृष्ण के प्रेम में आदमी डूबी उतने भीतर से वो स्वच्छ होत जाई, निर्मल होत जाई, चित्त निर्मल होत जाई। तो अगर कृष्ण के जगह हम शोध रख दिया, बिहारी लाल के दोहा खातिर समझावे खातिर दोहा रख दी, तो जतने शोध के विषय में जतने विद्यार्थी डूबी हैं उतने उन भीतर से उनकर वैचारिक जौन बा परिशुद्धि होत जाई, विचार शुद्ध होत जाई, विचार स्पष्ट होत जाई, और उस शोध के ओर उत्प्रेरित करी कि ना हमारा हमार दृष्टि जौन बिया साफ हो गई, हमार विचार हो गई साफ हो गई। तो ओकरा खातिर अनुरागी भइल जरूरी बा। ई कुल तो सामान्य चीज हो गई। थोड़ा सा एगो गौण उपदेश हमनी के ले लीजा, थोड़ा सा ये तो उच्च कोटि के प्रेरक तत्व तो कहनी जा। आज अधिकांश लोग के हो गई बड़ुए कि शोध क ले तो एगो हमारा पीएचडी के उपाधि मिल जाए, अंग्रेजी के 3 गो शब्द 3 गो अक्षर में पीएचडी के उपाधि मिल जाए, समाज में हमारा मान मिल जाए, प्रतिष्ठा मिल जाए, नौकरी ओकरी नियोजन वगैरह हमें कामे आ जाए। तो ई गौण उद्देश्य भइल, लेकिन इहो प्रेरित करेला कि ना भाई हम कल लेमनू तो थोड़ा समाज में हमारा मान प्रतिष्ठा बढ़ जाए, ना भाई बहाली उघाली आई तो ओकरा पर पॉइंट बा। तो इहो चीज उत्प्रेरित करेला, अपन भविष्य के सुरक्षा के जो भावना बा वो शोध खातिर के प्रेरक तत्व। लेकिन सबसे बड़ जौन प्रेरक तत्व बा उ बा स्वयं में उत्प्रेरणा। सब कुछ रुआ पासे बा, सब कुछ बा, लेकिन उत्साह और उत्प्रेरणा नहीं खे, तो शोध के प्रेरणा नहीं खे पूरी तरह से मिल सकता। उत्प्रेरणा समझता नहीं सब है, एगो ये मनोवृत्ति है, मनोवृत्ति है जौन काम के जल्दी करे खातिर उकसावेल। एगो आंतरिक शक्ति है जौन काम के जल्दी करे खातिर उकसावेल। एकरा के ऐसे समझी जैसे हमने के बचपन में पढ़त रही जा कि ऑक्सीजन कैसे प्रयोगशाला में निकाला जाला रही कि पोटासियम क्लोराइड 4 भाग 1 भाग मैग्नीज डाइऑक्साइड, या ना भुला तो 3 भाग पोटासियम क्लोराइड 1 भाग मैग्नीज डाइऑक्साइड, कुछ इस तरीका के रहत रहे। माने पोटासियम क्लोराइड के मात्रा अधिक रहत रहे मैग्नीज डाइऑक्साइड के कम, तो होखे कि भाई ई काहे खातिर मिला दियाला पोटेशियम क्लोराइड, तो वो होला कि भाई कमे ताप पर निकल जाए। जब ओकरा के फेंट दिए तो ओकरा के अतना ना उत्प्रेरित कर दी मैग्नीज डाइऑक्साइड के कि कमे ताप पर ऑक्सीजन उत्सर्जित होखे लगे, ज्यादा ताप के जरूरत ना पड़ी। तो उहे उत्प्रेरक कहत रहे। तो ऐसे ही सब भावना बा रुआ अंदर उत्साह नहीं खे, उत्प्रेरणा शक्ति नहीं खे कि हाँ ये काम के हम जल्दी करी, तब तक से शोध रुआ उन्मुख नहीं हो सकता। हमनी के याद बा बचपन में हमार बाबूजी रहनी तो एथी करत रहे, का कहत रहे, शीशा भसम फूकत रहे। लोहसाई में जाए के एगो मोटा कटोरी रखले रहे लोहा के, आ में शीशा के भसम फूकत रहे। जरा खांसी उसी होखे दमा उमा तो पान में एक चावल के दाना भर डाल के देत रहे तो सब ठीक हो जाते रहे। तो एक जना देखा देखी गईले भसम फूके, बस उनकर कटोरिये गली गई, सब कुछ इतना ताप की कटोरिये गली गई। तो अले दौड़ल कि भैया हमहू फूकत नहीं, हाँ हमार शीशो गली गई, हाँ कटोरियो गली गई, हाँ सब कुछ तेराउर कैसे काहे ना गलेला। तो बतौले कि देखो जब पूरा ताप होला नु तो करैला के रस डाल दी, फट से भसम फट जाला हो जाला।
तो ओ घड़ी हम ई चीजवा ना जानत रही। पूछे आदमी कि करैलवा डालला से काहे हो जाला, तो कहस कि हो जाला, अब काहे होला हम का जानता नहीं, लेकिन हो जाला, हम सीखले बनी। तो अब बुझाता है वो करैलवा का रसवा जौन बा उत्प्रेरक के काम करत रहे, कमे ताप पर उनका तोड़ देते रहे। तो ऐसे ही उत्प्रेरणा शक्ति जेकरा में रही उहे शोध और ज्यादा उन्मुख हुई। रुआ गौतम बुद्ध के अंदर रहे भाव, संसार के असारता और मुक्ति, संसार से मुक्ति या दुख से मुक्ति के मार्ग, लेकिन बूढ़ा रोगी सब सामने लौकल तो जल्दी कमे उम्र में संन्यास ले ली है कि जल्दी एक से मुक्ति पाओल जाओ। तो वो सब घटना जो बड़ी से उत्प्रेरणा के काम करेगा। मैथिली शरण गुप्त साहित्य में एगो निबंध आयल इनका महावीर प्रसाद द्विवेदी के, कवियों की उर्मिला विषय एक उदासीनता, कि भाई सीता से कम त्याग उर्मिला के नहीं है, फिर भी वाल्मीकि से लेके आ सब कवि लोग तुलसीदास तक उर्मिला के प्रति उदासीन रहल बा, अन्याय बा उर्मिला के प्रति। वही में थोड़ा सा चर्चा आ गई कि भाई गौतम बुद्ध से कम त्याग यशोधरा के नहीं है, फिर भी यशोधरा पर कवि लोग के ध्यान नहीं है। महाप्रभु चैतन्य से कम त्याग उनका पत्नी विष्णु प्रिया के नहीं है, तो उठे के चाहिए। तो मैथिली शरण गुप्त के अंदर रहे बात आई, निबंध आयल तो प्रेरित होके 3 गो लिख दिले काव्य, साकेत उर्मिला के चरित्र के उद्धार खाती, यशोधरा के चरित्र खाती, या विष्णु प्रिया के चरित्र खाती। तो ये सब जो बात बड़ी सा उत्प्रेरणा जो बा जल्दी काम करे खातिर प्रेरित करेला। तो कहे का अर्थ बा अंततः कि शोध करे के जो प्रेरक तत्व बा वो कुछ शाश्वत बनन सा, कुछ समकालीन युगीन बनन सा, अंततः व्यक्ति के क्षमता पर निर्भर करता कि वो घटना के कौना दृष्टि से देखा था, कितना जल्दी या कैसे सुलझावल चाहता। तो इस तरीका से यह आज जो बड़ू विषय कि काव्य के उत्प्रेरक तत्व, यह सब मूल काव्य के उत्प्रेरक तत्व बा। तो आज के क्लास हमने के आज बिल्कुल छोटा रहल। आज हमने के एकरा के इजे रोक दी जा, तबियत भेला नहीं करत, एकरा के ऑफ कर दिया जाओ। ठीक।